कृष्ण भगवान की। तो देखो कांई केवे, चढ़ने घोड़े राजा पायो ताज ने और दूजा दरी असमान। जीवता हुआ तो भाईड़ा आई मिलांला रा, मरिया मिला साहिब दरगाह माय। जीवता रहा जणा तो पाछा आर मिल जा भाईड़ा, होच मत करजो। अर नहीं ना तो पछे बठे भगवान रे घरे तो मिला ही मिला। हेलो। तो अब देखो राजा बठूं रवाना हुवे, तो देखो बेवता बेवता मोटो समंदर आवे, बी ठोड़ घोड़ो मन में विचार करियो रे के पीठ ऊपर ध्यान करे के अर्जुन नींद रे मांयने क्या न कांई है के। आगे देखे तो अर्जुन जी नींद रे मांयने सुता। तो घोड़ो देखो पीठ ने फड़फड़ी दे राजा अर्जुन ने जगाणे के बेटिया बाप नींद लेवे पाछा, थारा पापा ने जा परान पाछा आवां जणा पछे थारा परिवार रा पूछी के कांई कांई रचना देखी के। हैं, अर तू नींद लेवे के उठ बैठो के। बैठो हूँ परो अर्जुन देखे तो देखो सजनो 24-24 कोस रे मांयने कोरो झलकवार झलकवार दिखे। अर्जुन मन में विचार करियो, अरे किसो मासुन है, ओ बेरी घोड़ो ल्याल्या री पाणी रे मांयने टेके, अठूं पाछो क्यों निकले भाई? ओ बडेरा ने पाणी रे मांयने नाख्या रे आपां ने ओरू मारी। कियो भाई रे तू जा ही दे, कियो थारा पापा रे सालां के। कियो चाल्योड़ा है, हमणा अठूं पाछो मुड़ जा के। के कांई मुड़े, ठेर थोड़ो पक्को रह गयो। अब देखो कांई तो घोड़ो पोड़ पटके पाणी रे मांयने रे कांई आगे बात बणे रे कांई आपणी राम सभा। अरे वाह, क्या बात है। ए महाराज, भली करजो। ए महाराज। घोड़ो तो पोड़ पाणी रे माथे पटकी रे भाई पटके रे। घोड़ो तो पोड़ पाणी रे माथे पटकी रे। आयो रे कदम रो भाण रे। धीमी रे धीमी रे मेहू बटे बटे रे भाई रे। बोलो बरसे मासुनी रही माय रे। हरियो नारायण सरेणो सांवरिये को रे। बोलिए कृष्ण चंद्र भगवान की जय हो। तो देखो कांई केवे, घोड़ो पोड़ पाणी में पटकियो, हमिया छायो काछब जी रो भाण। अरे झिरमिर झिरमिर मेह बरसे बरसे मासुन के। अबे बठे देखो एक जगदीश नाम करके दानू और एक भस्मा करके दो भाईड़ा रेवता। अर बे की एक जगदीश की लड़की ही, कांई नाम वो जतना दे नाम करके, अर बीने कांई है कोई राम जी रो पांचों पांडवां री माला फेरती जणा एक दिन धक में आगी पापा जी रे। कियो बेटा, माला कीं फेरो? कियो पिताजी, माला तो माता कुंता और पांचों पांडवां री, द्रौपदी री, बेरी फेर रही हूँ। कियो बेटा, गंगा में नहा जाता, ठीक है, अरे आज के बाद रे मांयने नाम ले लियो तो ठीक नहीं। कियो पिताजी, आ तो बंदी बेरा ही नाम ले। तो जणा धक्कम धक्का दे परा बीने बठूं नगरी हूं बारे निकाल दी। जणा बा कांई समुद्र किनारे आपरी एक कुटिया बणाई दी, बठे रेवती। और एक मिट्ठू, एक कांई सुओ पाळियो बठे। अबे बठे बा झिरमिर झिरमिर मेह बरसे, जणा बा जतना दे बोल परी न केवे रे सुआ, बिन बादल और बिन बिजली रा बरसात झिरमिर झिरमिर बैठी, आ बाप क्यां न्हावे, कांई बात है, पतो लगा के। अबे सुओ केवे के केरो पतो लगावां बेटी, बा पांखड़ा भीजी जणा भाई बठे ही रेवांगे। कियो पांखड़ा भीजे ने चाहे नहीं भीजे, पतो लगा ना बेटा, बा बात कांई है गावा। अबे देखो कांई तो जतना रा मेलां हूं सुओ बठीने जावे हामो पांडवां ने और आगे कांई बात बणे रे, कांई आपणी राम सभा थोड़ी सावड़ी बणा लियो बड़ा। आया। बोलिए कृष्ण चंद्र भगवान की। तो देखो सजनो, कांई के भई जतना रे मेलां से सुओ उड़ियो गयो पनवर हामो जाय। अरे जाय घोड़े रे हांदे बैठियो रे केवे, अरे घोड़ाला मानजे राम जवार। सुवा मूंडा बोल परो रामा सामा करे। उण टेम अर्जुन ने मन में विचार करियो रे गिरा आयगी। से लाख 100% रो ताव चढ़ियो धुजणियो। कियो बेटा जानवर ही मूंडे बोले है के। अब बोले के रे बीरा, तू कठीनो आयो है और कठीने जा रियो है। अर आगाड़ी कती दूर जाए, मने हाची देवे ने बताए, कुण काई है तू? उण टाइम रे मायने बोल परो ने केवे, हथनापुर खड़ियो आयो जाऊं थारी मासुंद रे माय। माता कुंता रो कहीजूं लाडलो और भाई भीमजी रो वीर। हथनापुर से खड़ियो आऊं जाऊं थारी मासुंद के माय। का सुवो मन में विचार करे, वाह भाई, ए समाचार जोवा मैं तो। मारा बाईजी कदरा रा ऊभी आंगलियां करी आडी का थाने। फेर आज थे आय गया तने केणु ही काई गए। अबे बठो सुवो गियो भाई सीधो ही जतना दे री कुटिया कने जार बैठ्यो रे, जतना दे बोले, रे सुवा, अरे काई हमाचार लेन आयो है? के पूछ मती बस। आज हगळा हमाचार आज ही लाग्या है। कियो बेटा बाप, बता तो खरी काई हमाचार लेन है? कियो बस जक्का ही थे बे पांडवां री माळा फेरता नी, बेरे मांयलो एक तूतड़ो आयो है। अर्जुन नाम बतायो रे भाई भीमजी रो वीर, माता कुंता रो लाडलो और हथनापुर आयो रे बाबे मासुंद रे माय। कियो वाह भाई, न्याल करिया गया। अब देखो बठीनो काई राजा अर्जुन मासुंद रे मायने आवे। एक और ठंडी केळ देख परो ने बठे मन में विचार करे, काफी देर हूँ चाल्योड़ो है कि थोड़ो आराम कर ल्यां, के सो जावां, नींद है। ताण खूंटी ने बठे हूतो है। अर बठे काई सौकण घोड़े रा कोल वचन करियोड़ा, पहली कियो राजा पिंड ने बठे खत्म करे, अने बी टेम रे मायने कियो देख मने मारेलो ना, तो पांडवां मायनो तूतड़ो दूसरो घोड़ो ल्यार छोड़ण वाळो कोनी है। अर मने जीवतो तो छोड़ दे ना, तो आने वाले समय रे मायने एरे परिवार रो तूतड़ो ल्यार और थारे कने छोड़ दूंगा। तो देखो काई तो घोड़ो डाली तुड़ा परो ने आपरा कोल वचन पूरा करे ने और काई बातां बणे। अर काई आपां 5-4 मिनट रो ब्रेक लगावां। लागी लागी सभी कवे। और लागी नहीं लिगार। लगन लगी हरि नाम की, होई रे कलेजा पार। शब्दां मारे मर गए, और शब्दां छोड़्यो राज। जिन जिन शब्द विचारिया बे जांरा सरिया काज। तो देखो जिण समय रे मायने देखो घोड़ो आपरा कोल वचन पूरा करे और आगे काई बात बणे सजनों। कृष्ण चंद्र भगवान की। के डाली तुड़ाई ने घोड़ो अबे जावे राजा हामेरो जाय। अरे राजा मानजे राम जवार। अरे पांडवाळो एक तोंदड़ो सूतो थारे मासुंद रे माय। मैं तो मारा कोल वचन पूरा करिया, अब देख था हुवे जो जा परो बहादरी कर ले के। केंता पाण देखो राजा जगदीशो हाथी रे होदे सवार हो परोन और जीवत मंत्र ले हाथ रे मांयने र पढ़णो हरू करे। बेरी कोई त्रेता युगां रा, कोई सात जुगां रा, कई मरियोड़ा बडेरा राक्षस हगळा ने जीवत मंत्र पढ़ परोन बैठा करे बेन। राक्षस हगळा हिंगड़ाले हिंगड़ाले ने बैठा कर परोन और सेना बणा परोन बठी ने रवाना हुवे। उण टाइम में घोड़ो मन में विचार करियो, यांद्रा दोस्तां ने मायनो के आधा पड़दा चार ऊपर पड़ गया है, तो अभी ने अर्जुन ने जीवतो नहीं छोड़े लगे। अबे जा परोन देखो कांई तो अभी राजा ने अर्जुन ने जगाणे घोड़ो और कांई बात बणे, कांई आमनी राम सभा। बोलिए कृष्ण चंद्र भगवान की। तो देखो कांई केवे, पोड़ पटक ने घोड़ो बोलियो, सुण अर्जुन म्हारी बात। अरे बेरी आए थारे सिराणे ऊभा, अब निंद्रा लेवे नी उड़ाई। बेटा बाप कांई नींद रे मांयने सूतो है। अर ए दुष्ट, जे आधा पड़दा थारे ऊपर आर पड़ गया नी तो अठी रह जाए लोग। तो केंता पाण अर्जुन का दुसालो माथे ऊपरों दूर कर परो ने बोले रे के घोड़ा, ए तो अता ही हेर जाता और वे ना, ज्यूं एवड़ रे मांयने ऊंट तापड़ियो चढ़ियो तो पिए साहब वो अर्जुन अबार। एने लातां मसळ देऊंगे। जण के बातां पछ करी ने एनो हट गई काम कर सको, मामलो ठीक रहे लोग। अबे राजा अर्जुन देखो बैठो हुए, अर कांई बाण हाथ रे मांय लेवे रे, अठीनो जतना दे मन में विचार करियो रे के सुआ, अरे म्हारे पापा रे बठे युद्ध चाल रियो और चाल आपां देख ने आवां के। अबे जतना दे कांई करे, सागण द्रौपदी रो रूप धारण करे और रथ सजा परीन और जा परीन राजा अर्जुन रे साइड में ऊभी रेवे बठी में। और देखो आगे कांई केवे और कांई बात बणे। कृष्ण भगवान की। तो जिण समय रे मायने देखो अर्जुन बत्ती सेना ने देख परो ने एक बाण चलावे तो 7 लाख मरे तो फेरी पाछो जीवंत मंत्र पढ़ परो ने 7.5 लाख बैठा करे। उण टाइम रे मायने अर्जुन जी मन में विचार करियो, गिर आ गिर क्यों घोड़ा, अठे म्हारो बार कोनी चाले के। अरे माता कुंता मने घणो बरज्यो, बरज्यो द्रौपद नार, भाई भीमजी मने घणो ही बरज्यो, पण बे रह गया बठे हथनापुर रे माय। अठे एकले रा नहीं लागे बार। उण टाइम रे मायने घोड़ो बोले, रे बेटिया बाप, आछो काम करियो रे। सती जत्या रो बेटो कहीजे, माता कुंता रो लाडलो बेटिया बाप, दूध री धार देती तो परबत फाड़ जावतो। अर बीरो दूध रो लाचक लगावे तू। उण टाइम रे मायने द्रौपदी बठी ने वा जतना देह है जकी द्रौपदी रो रूप धारण कर आपरी ने खड़ी हुई। उण टाइम रे मायने अर्जुन जी पाछा सो जावे तो घोड़ो बोले, बेटिया बाप, थारे सिरांते ऊभी है जकी ने दर्शन तो कर ले, कुण आयो देख तो खरी। उण टाइम रे मायने अर्जुन जी बैठा और देख्यो और क्यो, द्रौपदी तू कठूं आयगी? क्यो बेटा बाप, मैं हुणी तू युद्ध जीत ना रे, इयां काई युद्ध जीत गया, अठे तू खुद थारे पैंकड़ बोलाई गया। क्यो अब देख तू, जिण टाइम रे मायने देखो, ब्रह्म बाण हाथ रे मायने लियो है, उण टाइम में जतना देह बोले के देख, ई बाण होए नहीं मरण आला है। धनुष बाण हाथ रे मायने लेर हाथी रे होदे बैठो है, बीरे एक सीधी लीलाड़ आली मेल दे, बो मरेलो जणा आ सेना रो पापो कटेलो, इयां पहले तू कताई बाण चला। तो जकी टेम रे मायने ब्रह्म बाण नीचो मेलियो, लीनो धनुष उठाय, ढाल घोड़ी अर्जुन बाण चलायो और बीरे मेली टीकी वाली जाय ज्यूं बाबे जी री झोली में शंख नीचो पड़े बी हिसाब। जगदीशो नीचो आर पड़े। नीचो आर पड़ता ही देखो बा सेना जी हगली अलोप हो जावे रे। उण टेम रे मायने अर्जुन बोले, रे घोड़ा, इसो ठा होतो तो अताल ने कदे आपां पाछा चालता गया। अब बी टेम रे मायने बीने खत्म परो पाछो रवाना वेर का जतना देह सागण आपरो रूप धारण धारियो। क्यो आ पाछो कने जाएगा? ईरे वास्ते तो आंकड़ो चाबियो मैं, म्हारे परिवार ने मरायो। का बठीनो काई करे, एक भस्माकर नाम करके बीरो भाई एक दानू और बीरी जठे तक नजर पड़ती तो आंखें अग्नि प्रवेश होती। बेरी जती दूर देखतो ना बती दूर रे मायने यां बाळ देतो, भस्म कर देवतो। बीरे काई कर्म रे माथे पत्थर पटक परा न काई बी राजा जगदीश ने जगावे और देखो काई बात बने सजनों। तो देखो राजा भस्मासुर रे कर्म रे माथे पत्थर पटक परी ने बीने जगाणे। अर वो बैठो ऊपरो ने बोले के तू बेटी बा म्हारे पीठ रे ल्यारा जा ने तू बळ जाय ली के। बा पीठ रे ल्यारा वे ने कहो ज्यूं ही वो आंख्यां हूं देखे ने ज्यूं ही वो बन्नी उजाड़ रे मायने आली ने सूकी हगली बोबाड़ करे ने का जतना देह बोले रे के अर्जुन, वो जो एक दृष्टि और इने खत्म करिया बिना ओई को जाण देलो तने, तने और खत्म करेलो अठे। क्यो जणा काई करूं के ओई बाण हगणी लेवे, अग्नि बाण, अग्नि, अग्नि वहां पाप कटेलो नहीं, मरेलो नहीं। तो देखो बिनी अग्नि बाण बिने राजा भस्मासुर ने खत्म करे बठे। और फिर बाद रे मायने पाछो रवाना वे उण टेम जतना देह करियो, इयां कोनी जाण दूं के। अठे परणे पधारो, अर हाथे चाल आगे। अब देखो काई तो राजा अर्जुन रे वो गले डालो बने और काई बात बने। जतना देह आपरे परिवार ने मरा परी ने पाछी घरे जावे उण टेम में देखो बीरी माँ है जकी काई श्राप देवे और काई केवे। कृष्ण चंद्र भगवान की। तो देखो जतना दे आपरे घरे जावे, आपरो माँ मिलाण वास्ते बोले के माँ, एक काम करे, तू है जकी ई अर्जुन रे साथ मारो जको ब्याव कराई देगे। उण टेम रा मायने बोले के दुष्टनी, हे भगवान, यान री पुत्री कोई रे मती जलमजे, अबला दियो पंस खपाय। जा बेटा जाओ, राते मुंडे री गिरध बणीजे और फिर फिर मुर्दा खा, यान रा काम करजे। और श्राप देवे जना उण टेम जतना दे बोले के माँ, श्राप तो पछे दीजे। ए नैना एक बाण और है जी खाली पड़ियो है। हाँ, गिंडका कढा है जो ना थारा। अब देखो डर लागे तो भूत ही भागे। तो जिण टेम रे मायने काई करे, आला गिला बांस कटा कटोर जतना दे रे बटे फेरा दिराई देवे। अर अठीनूं जतना दे रे बड़ी खुशी वे जना भी सुवे ने भेजे कुणे? जतना दे के जा हथनापुर रे मायने जा परो और पांडवां रे पोळियां रे मायने जा और भीम जी अर्जुन नकुल सहदेव और युधिष्ठिर आपणे बटे जा परो ने बधाई ले। अर के भाई राजा अर्जुन ने जको बटे शादी ब्याव कर लियो है। अर अब आवे थारे गांव में। अर अठीनूं कृष्ण भगवान और अर्जुन।